बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। आज नारोवाल स्पोर्ट सिटी केस में मैं फिर एहतसाब अदालत में पेश हुआ हूँ और पिछले एक साल से मुसलसल ये पेशियाँ चल रही हैं एक ऐसे मंसूबे को बनाने के लिए जिसके बारे में नैब के दायर करदा रेफरेंस में ख़ुद लिखा है कि इस जैसी सहूलत पाकिस्तान के अंदर पहले मौजूद नहीं थी। तो खेलों का इंफ्रास्ट्रक्चर जिसकी मुल्क को अशद ज़रूरत थी उसकी तामीर करना एक गुनाह बन गया है मेरे लिए। इस रेफरेंस में एक जुमला इस बारे में नहीं है कि कोई माली बेज़ाब्तगी हुई है, कोई रिश्वत ली है, कोई कमीशन लिया है, कोई किकबैक ली है। और मैं एक बार फिर इमरान नियाज़ी की हुकूमत को चैलेंज करता हूँ कि इमरान नियाज़ी, मेरी वजारत ने 3200 अरब रुपया डेवलपमेंट पे ख़र्च किया। पाकिस्तान की तारीख़ का सबसे बड़ा डेवलपमेंट बजट मेरे हाथों से अल्हम्दुलिल्लाह ख़र्च हुआ। 3200 अरब रुपया। IB तुम्हारे पास है, ISI तुम्हारे पास है, FIA तुम्हारे पास है, मुल्क के तमाम इदारे तुम्हारे पास हैं। इस 3200 अरब में अगर 32 रुपया या एक पैसा भी साबित कर दो कि मैंने कोई माली फ़ायदा उठाया है, मैंने कमीशन ली है, मैंने रिश्वत ली है, तो मैं कौम का मुजरिम हूँगा। ये नैब सियासतदानों और सिविलियंस का बेइज्जती प्रोग्राम चल रहा है। नैब के ज़रिए सियासतदानों की बेइज्जती की जा रही है ताकि आवाम का सियासतदानों से एतमाद मुतज़लज़ल किया जा सके। झूठे केस बनाकर सरकारी मुलाजमों को डरा के धमका के जितने सरकारी अफसरों के बयानात मेरे ख़िलाफ़ लिए गए हैं वो ज़ाती तौर पे मुझसे इजहार कर चुके हैं नदामत का कि हमें नैब सीधा सेल में लेके जाता था और कहता था कि 90 दिन इस सेल में गलना है या हमने जो तहरीर लिखी है उस पर दस्तखत करने हैं। तो वो सरकारी मुलाजिम कहते हैं कि सर हमें माफ़ कर दें, हम 17, 18, 19 ग्रेड के अफसर हैं, हमारी इतनी तनख्वाह नहीं है कि हम वकीलों को फीसें दे सकें, हमारे छोटे छोटे बच्चे हैं, हमने जो उन्होंने लिखा उस पर दस्तखत कर दिए। नैब इस वक्त एक गेस्टापो इदारे का किरदार अदा कर रहा है, अगवा बराए तावान का इदारा बन चुका है। ये लोगों को उठाता है, उन्हें डराता है, उन्हें धमकाता है, उनसे ज़बरदस्ती बयान लेता है और इसके बाद लोगों पर झूठे मुकदमे कायम करता है। मैं मुतालबा करता हूँ कि नैब के चेयरमैन और आला अफसरान के असासों की भी उसी तरह तहकीकात होनी चाहिए जिस तरह ये दूसरों की तहकीकात करते हैं। नैब की इस दहशत गर्दी की वजह से आज पाकिस्तान का हर अफसर फैसला करना छोड़ चुका है। किसी वजारत में, किसी महकमे में कोई 10 रुपए पे दस्तखत नहीं कर रहा। आज पाकिस्तान की इंतज़ामी मशीन जैम हो चुकी है इन झूठे मुकदमों की वजह से। और मैं इंशाअल्लाह ताला चेयरमैन नैब और इनके ऊपर हत्के इज़्ज़त का भी दावा करूँगा और उस नुकसान का भी दावा करूँगा
جو انہوں نے مجھے گرفتار کرنے کے بعد میری سرجری ہوئی تھی اس بازو کی جہاں مجھے گولی لگی تھی، اور مجھے ڈاکٹرز نے کہا تھا کہ آپ نے 2 مہینے فزیو تھراپی کرنی ہے، لیکن نیب کی حراست میں مجھے فزیو تھراپی سے محروم رکھا گیا اور میرا یہ بازو زندگی بھر کے لیے اب ٹیڑھا رہ گیا ہے۔ یہ نیب ذمہ دار ہے ان اذیتوں کا، جو اس نے ہمیں اپنے ظالمانہ اور بہیمانہ شکنجے میں رکھ کے ہم پر مسلط کی ہیں۔ جو لوگوں کی خاندانوں کی بےزتی ہوتی ہے، لوگوں کی ڈگنیٹی برباد کی جاتی ہے، وہ انویلیوبل ہے۔ 90 دن کا ریمانڈ ایک ایسا ڈرونا ہتھ کنڈا ہے جس کو یہ استعمال کر کے چھوٹے درجے کے افسروں کو، جونیئر آفیسرز کو بلیک میل کرتے ہیں اور ان سے اپنی مرضی کے بیانات لیتے ہیں۔ انشاءاللہ تعالی اس پوری ظلم گردی کا جو ہو رہا ہے حساب لیا جائے گا، لیکن نیب آٹے کا داغ جو اس حکومت پر ہے اس کو نہیں دیکھ سکتا، چینی سکینڈل کا داغ جو ہے اس کو نہیں دیکھ سکتا، فورن فنڈنگ کے داغ کو نہیں دیکھ سکتا، دوائیوں سکینڈل کے داغ کو نہیں دیکھ سکتا، بی آر ٹی کی کرپشن کے داغ کو نہیں دیکھ سکتا۔ کل مریم نواز نے کہا کہ یہ بندہ بڑا تابع دار ہے۔ میں یہ کہنا چاہتا ہوں یہ بندہ تابع دار ہی نہیں، نہایت ہی داغدار بھی ہے۔ کرپشن کے سکینڈل سے داغدار ہے، مافیاز سے داغدار ہے۔ اپنی کمائی کے لیے اس نے ہر شعبے میں مافیاز کو کھلی چھٹی دی ہوئی ہے کہ غریبوں کی جیبوں پہ ڈاکہ ڈالو، اربوں کماؤ اور میرے خرچے اٹھاؤ، تمہیں کوئی ہاتھ نہیں لگائے گا۔ آج ایف آئی اے کو، اینٹی کرپشن کو انتقامی کارروائیوں میں جھونک دیا گیا ہے، اور میں ایف آئی اے کو کہنا چاہتا ہوں، میں خود انٹیریئر منسٹر رہا ہوں، ہماری حکومت میں 5 سال کبھی ایف آئی اے کو پولیٹیکل ٹاسکنگ نہیں کی گئی تھی۔ ہم نے کبھی ایف آئی اے کو کسی سیاسی مخالف کے خلاف جھوٹے مقدمے بنانے کا ٹاسک نہیں دیا تھا۔ ایف آئی اے قومی ادارہ ہے، اس ادارے کے پولیس افسروں کا فرض ہے کہ وہ اس ادارے کو داغدار ہونے سے بچائیں۔ یہ بندہ داغدار ہے، یہ قوم کے ہر ادارے کو بھی داغدار کرنا چاہتا ہے۔ ایف آئی اے کے پی ایس پی آفیسرز کا فرض ہے کہ وہ اس داغدار شخص کے داغوں کو دھونے کی بجائے یا اس کے مخالفوں کو جھوٹے مقدموں سے داغدار کرنے کی بجائے اپنے کام کو فرض شناسی سے کریں۔ میں انٹیلیجنس بیورو کے پروفیشنل آفیسرز کو بھی کہنا چاہتا ہوں، آئی بی ہمارا قومی ادارہ ہے اور آئی بی نے ہماری حکومت میں دہشت گردی کے خلاف گراں قدر خدمات سر انجام دی ہیں جن کی قوم معترف ہے۔ یہ داغدار لیڈر آئی بی کو سیاسی ٹاسکنگ کر کے داغدار کرنا چاہتا ہے۔ آئی بی کے اہلکاروں کا فرض ہے کہ اپنے ادارے کو داغدار ہونے سے بچائیں۔ اسی طرح بیوروکریسی میں ہر افسر کو یہ اپیل کرتا ہوں کہ وہ اپنے کیریئر کو اور اپنے فرض کو عمران خان کے داغوں کے بوجھ سے داغدار ہونے سے بچائیں، اور ہر وہ کام جو سیاسی انتقام کا دیا جاتا ہے اس کو آئین اور قانون کی روشنی میں ریفیوز کریں، نو کریں، چونکہ ہم نے قومی اداروں کی شہرت کو بچانا ہے،
कौमी इदारे हमारा असासा हैं। ये इमरान अहमद नियाज़ी की मिल्कियत नहीं है, PTI की मिल्कियत नहीं है। बहुत शुक्रिया। क्या अगले मरहले में जारी है तहरीक, तो क्या कोई ऐसा फैसला हो चुका है कि आप लोग इस्तीफे देने की तरफ जा रहे हैं? PDM का 13 दिसंबर का जलसा इंशाअल्लाह ताला अवामी रेफरेंडम होगा और इसके बाद इस हुकूमत का मुल्क में कायम रह देना नामुमकिन हो जाएगा। ये सिलेक्टेड हुकूमत की अभी से टांगें काँप रही हैं, इनकी आवाज़ें काँप रही हैं, इनके होश उड़ चुके हैं। ये जो कहते हैं कि इस्तीफ़े अगर हुए तो हम बाई इलेक्शन करा देंगे, ये 10-12 सीटों का मामला नहीं है, ये मिनी जनरल इलेक्शन होगा। एक मुतनाज़ा जनरल इलेक्शन नहीं हो सकता। अगर इतने बड़े पैमाने पे इलेक्शन होना है तो वो फिर आज़ाद, शफाफ और मुनसिफाना इलेक्शन होगा ताकि मुल्क इस गर्दाब से निकल सके और इस्तेकाम की तरफ जाए। अपोजिशन इस्तीफ़ों का फ़ैसला PDM लीडरशिप की मुशावरत से इत्तफ़ाक़ राय से करेगी और अपोजिशन का ऑप्शन PDM के हाथ में एक रेड कार्ड की सूरत में मौजूद है। इस हुकूमत को इस्तीफ़ों का कार्ड एक रेड कार्ड है और जिसको वक्त आने पर दिखाकर इस हुकूमत को रिंग से बाहर किया जाएगा। हसन इकबाल साहब ये बता दें कि अगर PDM फैसला करती है इस्तीफे देने का तो तमाम जो अपोजिशन जमातें हैं वो इस फैसले को तस्लीम करेंगी और सब इस्तीफे देंगे? जी, PDM जब इस्तीफ़ों का फैसला करेगी तो वो इत्तफ़ाक़ राय से करेगी और जब PDM की क़यादत ने इत्तफ़ाक़ राय से फ़ैसला किया तो फिर हर जमात और हर रुकन असम्बली उस पर अमल करेगा और अवाम की अदालत में जाके इन हुक्मरानों को इस मुल्क से रुखसत करेगा।